मुख्यमंत्री भूपेश बघेल रमजान के दिहिस मुबारकबाद। रमजान ला बताइस नेकी, रहमत अउ बरकत के महीना। जेल म बंद निलंबित आईपीएस जीपी सिंह ल मिलत हे वीआईपी ट्रीटमेंट। वॉच टावर के सेकंड फ्लोर म आराम से टीवी देखत जीपी सिंह के आघू आइस मामला। ड्यूटी इंचार्ज समेत तीन लोगन ल करे गइस निलंबित। खैरागढ़ उपचुनाव म जीत बर कांग्रेस नइ छोड़ना चाहत हे कोनो कसर। पीसीसी चीफ मोहन मरकाम आम जनता के बीच जनसभा कर गिनाइस कांग्रेस सरकार के उपलब्धि। कांग्रेस म वोट देहे बर करिस अपील। भिलाई वैशाली नगर निवासी वार्ड पार्षद के घर जल के होइस राख। शॉर्ट सर्किट ल माने जावत हे आगी के कारण। आगी लगे ले पार्षद ल होइस लाखों के नुकसान। बालोद के गांव-गांव म आराम से घूमत दिखत हे दंतैल हाथी। मुजाल गोंदी गांव के गली म चहलकदमी करत आइस नजर। जंगल भीतर खदेड़े म वन अमला रहिस नाकाम। लोगन के बीच दहशत के माहौल। विधानसभा म उठे बीज घोटाला के जांच बर टीम होइस गठित। विधानसभा अध्यक्ष जांच करे के देहे रहिस आदेश। पांच विधायक के जांच दल करही बीज घोटाला के जांच। सरस्वती योजना के तहत मिलइया निःशुल्क साइकिल के एवज म छात्रा मन ले 100-100 रुपया के करे गइस वसूली। स्कूल के प्रिंसिपल छात्रा मन संग करे हे पइसा के मांग। बस्तर पहुंचे मुखिया भूपेश बघेल पत्रकार मन संग चर्चा करत हुए वनकर्मी मन के हड़ताल ल बताइस गलत। कहिस, गर्मी के समय जंगल म आगी लगे से रोके बर वनकर्मी मन के होथे जरूरत। अउ रायगढ़ म भाजपा जिला अध्यक्ष ऊपर छेड़छाड़ के आरोप लगइया महिला कार्यकर्ता ऊपर भाजपा पार्टी करिस कार्रवाई। अनुशंसनात्मक कार्रवाई करत हुए महिला कार्यकर्ता ल भाजपा ले करे गइस निष्कासित। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।